हे भगवान, अब तक जुगाओ का क्या को नहीं बूढ़ी केने बाड़ू हो। अरे चाय उतनी लिया हुआ यार, अब के पागल से भेंट मत हो। नमस्कार नमस्कार। बहुत दिन के बाद भेटाइल। हाँ हाँ, बहुत दिन के बाद तो भेटाइले बनी। हाँ बोले का बात बा? समाचार ठीक बा। ठीक बा। अच्छा का हाल बा? ठीक बा ठीक बा। एगो सवाल के जवाब ना देनी हमरा के। फिर अभी सवाल के जवाब अटकले रह गइल बा। फिर अभी रह गइल बा। हमर कहानी बा एगो हाथी एगो चींटी बता दी तो बहुत भला होत रहो। हाथ जोड़ते हे भगवान, हाथी या चींटी, हाथी या चींटी, ये पागल के और कुछ दोसर कहानी ना आवेला का भगवान? सही में हमारा कहा से पूरा स्क्रू पर ढीला कर बड़ा कहा कि गिराइए दिले बड़ा। हाथी या चींटी, एगो हाथी एगो चींटी, बस वह कहानी है। तो काम करे। हाँ चलिए जी बगीचे में आराम से ये बताएं हमरा कहानी। ठीक बा, आप बता दे तो आज के बाद हम लोग तंग ना करो। ठीक ना ना, तो ये बताओ कि ना ना बगीचा में ना ये नमस्कार नमस्कार नमस्कार। मुरली जी ठीक बा ठीक बा। सुबह सुबह तनी कहनी है कि तनी एक्सरसाइज कर ली है, पेट के चर्बी तनी कम करे के बा। एक्सरसाइज करे को त हमरे नियर करी। देखिए हम के तरी 2 दिन में एकदम पतला, हमरो नहीं हैंग रुआ से ज्यादा मोटा। हाँ कैसे कह जाओ तनी बताओ के तनी का कुछ खाहू वाला बा का? पूरा धूप में देखिए कितना बढ़िया धूप है। हाँ धूप तो देखिए तो लोकता। हाँ लोकता सूरज भगवान। हाँ हाँ लोग आग बकल करिए चश्मा लगे बड़ा, हमारा कहाँ से लगी है? ऊपर देखिए ना देखो आँख के अनार हो जाई। तो देखिए हम क्या देखते हैं। हाँ तो चश्मा हम लगा ले तो हम देखो। अरे वो तो नया नचर पानी देख सको। हाँ यही से हमारा रखिए, अब जनबा तो खराब हो जाए तो। अब बताइए हाँ कि जॉगिंग कोई नहीं है, दिमाग चलता अभी एकदम। एगो सवाल रुआ से फिर मारा के बाहर फिर सवाल काहे घबरा काहे कोई फिर दिमाग गरम करे वाला सवाल है। हाथी या चींटी, हाथी या चींटी, और कुछ बा और दूसर कोनो सवाल बता पूछे के? हमार लगे उहे बा। हमार एक स्क्रू ढीला बा, बाकी सब टाइट बा। और आउट तो सब के सब ढीला बा। हाँ कौन कौन का? हाँ पूछे के तनी तो देखिए अस्थिर करे। हाँ सुनी, एगो हाथी बा और एगो हमार चींटी बा। एगो हाथी और एगो चींटी। फिर हाथी या चींटी। हाँ बोले के आगे हमार वे स्टोरी है बा। हाँ एगो हाथी बा, एगो हमार हाँ, लाइफ में पागल भी कुछ रहबो ना करला। दोनों लुका छिपी के खेल खेलत रहा। लुका छिपी। जी हाँ। अच्छा चींटी मंदिर के अंदर छुप गइल बा। अच्छा। हाथी के कैसे पता लग गइल बा कि चींटी मंदिर में बा? वो बताओ तनी है ओके जरी तारा बस के बाद हाथिया जौन बिया नो दोसर हाथी ले पूछले है कि चिटिया केने भागल बिया हनो ते हमार हाथी बेवकूफ नहीं के चलाक बा। वो हाँ। केहू से ना पूछल। अच्छा। पता करेला केहू से ना पता करला, पूछेला केहू से ना, खुद पता कली का गोग शास्त्र पढ़े बिया का हाथिया पढ़ले नहीं के हाँ। बहुत तेजी है दिमाग के। हाँ कहाँ बोली एकदम ई तार ऐसन सवाल वाला बकलोल लेखनु जे हम बुझा के हमरो दिमाग जन बा करेक्ट हो जाई कि सुसाइड कर ली, ऐसा कुछ बुझाला हमारा। सुसाइड मत करिए। हाँ। वही मूड में बानी हो। हाँ वही मूड में बानी। सुसाइड मत करिए। सुसाइड को मुंड में नहीं खी, लेकिन तार ई सवाल सुनला के बाद हमारा वह होके लगता। सवाल को जवाब दे दी। हाँ तो का प्रधानी में किस जीता था? जानता गांव के। अभी हमारा जवाब हाँ एगो और जवाब बा। कोई चक्कर में नहीं सुबह से रात 10 चक्कर। अगर सही सही जवाब दे हाँ तो राउंड 10 चक्कर मारेगा। गलत दी तो फिर रुआ 1 से स्टार्ट करेगा। फिर से स्टार्ट करे पड़ी। जी हाँ। फिर 10 तक, 1 से 10 तक पंचर होगा। चलिए सोच के जवाब। पेटवा यही से कम होता। जवाब भी सोच के। सुने गए हाँ बोलिए। हाथिया देख ले हो आँख दबा के नो कि ढुकतिया मंदिरवा में। हाँ हाथी उतना बड़का हाथी कैसे मंदिर में घुसे? घुसी ना, वो बहरिए से देखत है क्या आओ आओ आओ। नहीं नहीं। हाँ मोहल्ला बा। अच्छा। हाथी बा चींटी बा। हाँ दोनों लोग के खेल खेलता। हाँ चींटी भाग गई मंदिर में छुपा कर। ठीक। तो हाथी कैसे घुसे उतना बड़का मंदिर में? तो ना ढुकी तो केहू से पूछले होई, पुजारी जी से पूजा करे बोल है नो। हाँ प्रसादी खाए गए रे का हाथी? नहीं चिटिया को प्रसादी खाए। हमारा हाथी क्यों से सवाल ना पूछे।
सीधा सीधा जवाब दी ना तो कदी हार मान हे भगवान हे बकलोल के जौन बा न पूरा स्क्रू ढीला कर दो हनो कहीं को ढीला बा हाँ ना पूरा पूरा कर दो पूरा हमार बुझाता कि हमरो ढीला हो जाए पूरा कि सुसाइड कली का ऐसा नहीं कुछ बुझाता हाँ बताओ कि हम हार गए तेरी बताओ के तो पार्टी देव को परी बता देते हो हाँ पार्टी दियाई सवाल हमारे जवाब राउर आओ फिर हम जवाब और कोठी में से एगो एक और के पार्टी काट लेवे के मुर्तारी के पार्टी ना तब कौन पार्टी ओ पार्टी लॉकडाउन में मिला था अच्छा हौ खाम हाँ दारू और ना उससे हम दूर रहे नहीं हाँ और क्या हार मान भी नहीं हाँ हार ना मानी हाँ पागल से हार रे माना के बाबा लांगा से के जीतेला लांगा से गंगा डेरा ले हम तो एगो बाबा ने है हमारा हाथी ये से देख लो हाँ रास्ते से गुजरला रास्ता के साइड में मंदिर है हाँ मंदिर के बाहर चीटी के चप्पल रखर है अच्छा हाथी ये से पहचान लो सोची कि हाथी हमारे कितना बड़का चला है आ राउर स्क्रू पूरा ढीला बा ये हे भगवान ई सही में पागल बने का पानी में के जीता था ये बहुत बदमाश लड़का है हाथी जी को चिंटी आ चिंटी का चौपल हे भगवान हे हनुमान जी ये कैसे ना पकड़ल से हमारा पाला परा देले बड़ा ए जनता से आता इनकर क्वेश्चन दिमाग बा कि एगो चीटी के निकल पहचान बा एगो चिंटी एगो तो हाथी जी के चिंटी आ वही में ओकर चौपल आ हाथी देख लिहल जी हां हम नहीं चलो कि हाथी चलो की ठीक बा तो फिर मिलत जय राम जी के हाँ जय राम जी समय की रही अपन एकदम बुझाता कि अब 10 सुसाइड राउंड करे के मारी। पड़ी 10 अब मारा ही के पड़ी एकदम 10 राउंड जाता नहीं अब 10 राउंड मारे अमत ही हमारा जरी बैठल बैठल बोर हो नहीं का करी दू आदमी रहेला तो तनी कुछ बातचीत होला टाइम पास होला अभी केहू बा ना अकेले का करी खैले बनी बुझाता गैस बनता एक दू आदमी रहेला बातचीत होला तनी गैस वैस निकलेला अच्छा देखो तनी 5 मिनट बैठो तनी केहू ना केहू आइए जाइए ऐसा बात नहीं खे केहू बा लोको तक आए भाई केहू मुरारी जी नमस्कार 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 बैठे बैठे तब ठीक बा हाँ अकेले बैठल बैठल हमारो मन जाग रहल है का सोचो तुम सोचत रहनी इहे जे कि अकेले बैठल बनी बोर हो जाए तनी केहू रहे दू आदमी बातचीत होई तनी हनो अकेले खाली खोपड़ी भूत शैतान के खोपड़ी हो जाला ना यही से सोचत रहनी कुछ तो और सब का समाचार ठीक बा अच्छा ठीक बा हमहू घूमत हो देखनी रवा चलनी हो हाँ कहने की बुजुर्ग बुजुर्ग बानी एगो कुछ पूछे कर लो ऐसा सवाल पूछे के हाँ पूछे के शौक से एगो का दूगो तीन गो चार गो पाँच गो पूछे के पूछी नु हाँ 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 टेंशन निकल लेते ना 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 अभी अस्थिर बनी खा पी के अस्थिर बनी हाँ तो ऐसा ना हम सवाल पूछ ले रोज अचानक से हो जाए हाँ ठीक है बा पूछे के था ठीक बताइए हमारे हाँ एगो हाथी रहे और एगो चीटी रहे एगो हाथी एगो चीटी हाँ एगो हाथी वही समझी हाथी वही चीटी चीटी हाँ ठीक हाँ दोनों स्कूटर पर जाते ला सब अच्छा स्कूटर पे हाँ हाँ एगो हाथी एगो चीटी दोनों स्कूटर पर जाते ला हाँ। स्कूटर हाँ हाँ अरे महाराज हाँ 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 हाथवा में गियरवा रहेला चीटी स्कूटर चलावत रहे अच्छा और हाथी पीछे बैठे रहे बैठा रहे हाँ ठीक ठीक कुछ दूर गइले के बाद पीछे से ट्रक मरले बा अच्छा स्कूटर के धक्का धक्का अच्छा मरले बा हाँ हाथी मर गेले चीटी बच गेली खुद हमरा समझ में कैसे हथिया पीछे बैठे रहे नु तो हथिया बड़ बिया चीटी हती चुकी बिया तो हथिया के धाका घाव लागल है हथिया आ चीटिया तो बच गई है कैसे बच गेली सट के हथिया के देहियों में सट के गिर गई है तो ओकरा घाव कम लागल है हथिया बड़ भी ओकरा घाव ज़्यादा लागल है से हथिया मर गई चीटिया बच गई गांव के मुखिया कहा ले हुआ इतना ले दिमाग भर हुआ अच्छा हाँ हम बुझत रहने के रुआ पास नहीं ना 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 हथिया है तरी बैठल है नु तो सुरहवा आगा है आगा होई हाँ तो आगे से भी चुटिया का सुनी। दिवाली वाली मेला लागल है सुनी और स्कूटर बा स्कूटर बा हाँ चीटी चलावती है ठीक हाथी अपन सूंड निकाल के हाँ बैठल भी है हाँ ठीक हम्म, पीछे से ट्रक धक्का मर तो ओकरा पीठिए पर लगी हथिया के तो हाथी मर जी उतना बड़का हाँ चीटी है चुकी काहे न मरे ऐसे कि ओकरा घाव ना लगी ढेर छोट बिया
ऐसे के ट्रक धक्का मरलस तब एकदम पीछे ही से हाथिए पर लागल आ वो से हथिया के सुन बाटे और देख पता नहीं कि प्रधान गांव के बना था जनता जनार्दन बनौले बा गाँव पास वही हाँ तब बताई कि हाथी मोर गइले चीटी पे से 5 ओ हथिया के सुनाव में चिउटिया ढुक गई हथिया के सुनाव में चिउटिया ढुक गई बिया यही से चिउटिया बच गई हथिया मर गई हाथी के तो एक्सीडेंट हो गई हाथी एक्सीडेंट हो गई फिर चीटी पे से बच एक्सीडेंट भइल नो तो चिउटिया सुनाव में ढुक गई हाँ बस बस हार मान गई हाँ हाँ हार मानी गई पक्का पक्का हमारा नहीं के बुझात रुआ बस के बात नहीं और ये ऑप्शन कोनो है ही नहीं के ऐसे कि चीटी हवा में उड़िया जाए दू तलों पर गिरा दी तो अगर घाव थोड़ी लगी जमीन पर चले लगी एक बार दूगो चलता हाँ सेफ्टी लगाइए सेफ रहिए अच्छा ठीक हाँ चीटी से बच गई हाँ हाथी विदाउट हेलमेट के बैठे रहे तो हाथी के कोनो ऐसा कंपनी नहीं है कि हेलमेट बना दी कि हाथी के मुड़ी में ढुक जाए ई सवाल पहले कहने ले वो दिमाग में जवाब देओ के सवाल हम ही कब सोचल है ना कि हाथियों हेलमेट पहनी चीटी पहनले रहे हेलमेट ऐसे बच गई चीट या हेलमेट हाँ जी हे भगवान हतवा तो हेलमेट ओकरा में 1000 चीटी ढुक जाए तब हेलमेट में जगह रही वो कैसे हेलमेट पहन ली भाई सोच के फर्क हुआ सोच के तो फर्क पड़े बा लागता न ये बैल के स्क्रू ढीला बा हमार सिर्फ एगो ढीला बा तो पूरा ढीला बा पता ना रहोगे पता चलता नहीं ठीक बा हाँ ठीक बा राम राम हे भगवान अब तक जुगाओ का क्या आगो नहीं बूढ़ी केने बाड़ू हो अरे चाय उतनी लिया हुआ यार अब के पागल से भेंट मत हो नमस्कार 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 बहुत दिन के बाद भेटा लिया हाँ हाँ बहुत दिन के बाद तो भेटले बनी हाँ बोले का बात बा समाचार ठीक बा ठीक बा अच्छा का हाल बा ठीक बा एगो सवाल के जवाब ना देनी हमरा के फिर अभी सवाल के जवाब अटकले रह गइल बा फिर अभी रह गइल बा हमर कहानी बा वो एगो हाथी एगो चीटी बता दी तो बहुत भला होइत रहुआ को हाथ जोड़ते हे भगवान हाथिया चीटी ये पागल के और कुछ दोसर कहानी ना आवेला का भगवान सही में हमारा कहा से पूरा स्क्रू पर ढीला कर बड़ा कहा कि गिराइए दिले बड़ा हाथी या चीटी एगो हाथी एगो चीटी बस उहे कहानी है बा काम करे हाँ चलिए जी बगीचे में आराम से ये बताएं हमरा कहानी ठीक बा बता दे तो आज के बाद हम लोग तंग ना करो ठीक ना तो ये बताओ कि ये ना बगीचा में ना ये है बकलोल त बगीचा में ली आई कैसन वैसन बात बा का कोनो गुप्त बात बा का बाबू कहनी है मुरारी हाँ हमार हाथी हमार चीटी के कहानी रुआ अभी तक ऐसे रोग के बगीचे में लेनी है हाँ तबलीग तो बहुत तबलीग भइल देखी ना एक बार हाँ जामुन तो फर क्या खत्म हो गई बा बस ये लोग हाँ देखी तो सूर्य उगन के ना अपना देखो आँख खराब हो जाए आँख खराब हो जाए हमारे एगो हाथी रहे हमारे चीटी रहे फिर हाथी चीटी हाँ बोले के तार हाथी चीटी के हम उड़िया देव एकदम हाँ का कुछ वो क्या लगे रोके वाला बोल रहे एकदम बगीचे में ऐसे हाथी का कहीं ठंडा में तो बैठल बने लेकिन दिमाग जौन बा तो ना हाथी चीटी के सुनला के बाद दिमाग गर्म हो जाए हमारे हाथी रहे सुनी हाँ हमारे को चीटी रहे ठीक दोनों स्विमिंग पूल में हाथ अच्छा स्विमिंग पूल में हाँ अच्छा हाथी नहा के निकल गई चीटी का निकल बकलोल के बतावे ना बकलोल बस के बात नहीं खे हथिया तो बोल बिया पमोर के जैसे तैसे स्विमिंग पूल से बहरी निकल जाई आ चिउटिया वही में डूब गई होई पानी ढेर गहरा होला हनु हाँ रहुआ बस के बात नहीं खे अब बताओ ना अब 3.5 फीट 4 फीट 4.5 फीट पानी में आ चिउटी जाई तो का होई पवरी कि मर जाई डूब के आ लंबा चौड़ा स्विमिंग पूल होई पोखरा लेखा गांव के हाथी निकल गए नहा के तो हाथी निकल जाई समुद्र में से हाथी निकल जाले चिउटी काहे ना निकल मालूम बा हाँ काहे चिउटी कपड़ा ना पहनले रहे ये से लाज लागत रहे कपड़ा अरे बकल चिउटी कपड़ा पहने ले कुकुर कपड़ा पहने ला वो पहनी ले हम तो पहने हम आदमी सारा हैं जानवर इंसान नहीं पहने कपड़ा हां भगवान पहने बड़े
उखनी के जन्म जाते पहले बा अच्छा अब मान गई नहीं तो जब जब जाते पहले बा तो जैसे ढुकल होते निकल जाए के चाहिए का ओकर में भीज गेल ओकर कपड़ा बा कपड़ा पहनला ही ना रहा शर्म आवत रहा लंगटे के रहे रहे चिटिया जी हाँ आ कपड़ा कहाँ दिले रहे कपड़ा बाहर हाथिया लेके आ गए अरे बक्कल उल के समझावे जाई नमस्कार दोस्तों हे भगवान कुमार ये हमारे गुरु जी तिवारी पागल का दिए एकदम पागल ना कुछ नमस्कार साथियों ऐसे दिमाग के हम श्री प्रकाश तिवारी हमारे कहीं को ढीला के सारा ढीला बा अब बतावे के जनता जनार्दन लो कि केकर ढीला बाटे हाथी कब हेलमेट पहन सकेले चप्पल पहनी आ स्विमिंग पूल में जाई तो कपड़ा पहने जाई चीटी के बात तो चिवटी हेलमेट कब पहिरी काहे ना पहनी चप्पल पहिरी रवो पेन से आ स्विमिंग पूल में जाई तो कपड़ा खोल के जाई कपड़ा सेफ्टी से रहिए के करा यहाँ के घर कपड़ा सिला चिवटी वाला पागल का दिए भाई यहाँ के पंडित जी हैं हाँ। जीतल बनी प्रधानी में चुनाव तो जनता जनार्दन लोग जीतले वाले तो जीते बेर करो जनता का भलाई किसी हुई जनता का भलाई बस जनता के होई लुटाई लुटाई तो होकबे करी संगे संगे भलाई होई तबे लुटाइयो होई अच्छा आ, तो चलिए वोट मांगी तब जनता से हाँ जी ये वीडियो आप लोग के कैसा लागल भैया लोग एकरा के ज्यादा से ज्यादा देखे के बा आ सब्सक्राइब करे के बा नया बनी हमारे चैनल पर हाँ। सब्सक्राइब कर आ लाइक घंटियों दबा दे तो सिर्फ लाइक करिए थैंक यू जय हिंद जय भोजपुरिया समाज।